नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म जगत से संबंधित खबर आप मन के बीच में जो है समय समय में लेके आवत रहिथौं। साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के जो है कलाकार मन के संग गोठ बात भी करत रहिथौं। तो संगवारी हो, आज हमर संग में एक ऐसे गायक हे, जेखर गाना जो है आज छत्तीसगढ़ में पूरा धूम मचावत हे। जी हाँ संगवारी हो, आप मन सुने ही हो, मोर संसार मा, जो अभी हाल ही में जी म्यूजिक जो है लॉन्च करे हे ये गाना ला। अब ओखर जो मेन सिंगर हे ऋषि राज पांडे जी हमर बीच में हे, ओखर संग गोठ बात करबो। सर, आपके जो अभी मोर संसार में जो गाना आए हे, जी। काफ़ी धूम मचा छत्तीसगढ़ में, जी। चाहे टिकटॉक में बात करा, यूट्यूब में, व्हाट्सएप स्टेटस वगैरह में बहुत ज़बरदस्त रिस्पांस मिले हे, धूम मचात हे। तो का लगथे आप ला, जो ये जो रिस्पांस मिलत हे पब्लिक के, कैसे देखते हो एला आप? मैं तो ये कहूँगा कि मेरे लिए ये मतलब छत्तीसगढ़ वासियों की कृपा है जी, जी। कि मेरा पहला गाना उन लोगों को इतना पसंद आया, सभी ने इतना प्यार दिया। मतलब यकीन मानिए, टिकटॉक 20,000 से ऊपर व्यूज़, 2 मिलियन। जी, जी। मतलब मैं इतना खुश हूँ इस चीज़ों को लेके, और मुझे यकीन नहीं होता कि मेरा पहला गाना इतना हिट गया। अभी ये किस वजह से, मुझे भी नहीं पता। हम लोगों ने नॉर्मल, जैसे हम हिंदी गाने बनाते थे, वैसे ही हम लोग सीजी गाने की ओर बढ़े। और शायद ये भी हो सकता है कि हम लोगों ने कुछ टेक्निकल चीज़ों में उसमें चेंज किया है, जो यहाँ की मिक्सिंग जैसे होती है, गाने की जो मिक्सिंग होती है, उसमें हम लोगों ने थोड़ा चेंजेस किया है। सीजी को बोलने का जो तरीका है, वो हम लोगों ने थोड़ा सा उसको थोड़े थोड़े कुछ हम लोगों ने चेंजेस किए। शायद ये लोगों को बहुत अच्छा लगा। वीडियो में हम लोगों ने काफ़ी चेंजेस किए हैं, तो मुझे ये चेंज ऐसा लगता है कि यहाँ की पब्लिक को बहुत अच्छा लगा। ये जो गाना मिले हे सर आपके, जो मोर संसार मा मया के धार मा, ये जो गाना आपके कैसे टाइप के जो आप ला जो एखर ऑफर मिलिस हे, और ये जो गाना ला आप जब गाए हो तो का उम्मीद रहिस कि इतना हिट हो पाही आप ला? बिल्कुल नहीं। ये गाना बना था, 2017 में बना था। जी, जी। और तब हमारे पास कोई ज़रिया नहीं था कि हम इसे कहाँ रिलीज़ करें, कैसा रिलीज़ करें। और क्योंकि हमारा वीडियो सारी चीज़ें बहुत अलग थी। और कुछ ही महीनों पहले जी म्यूज़िक यहाँ पे लॉन्च हुआ। जी, जी। ठीक है, उसमें कुछ एक फिल्मों की पूरी एल्बम उसमें रिलीज़ हुई। जी। तो हम लोगों ने जी वालों से बात किया, जी। तो उन्हें हमारा पूरा जो ये जो एल्बम है, बहुत अच्छा लगा। हमारे अभी दो तीन गाने और भी आने वाले हैं, जी। जो भी वो सारे जी वालों को पसंद आए, उन्होंने बोला कि बिल्कुल आप रिलीज़ कर सकते हैं। और ऐसा करके हमें जी में मौका मिला। और जैसे कि मैं बता रहा हूँ कि लोगों का प्यार इतना है कि आज जी का वो सबसे ज़्यादा व्यू वाला गाना बन चुका है। जी, जी। ये जो जनता के सपोर्ट ला देखथो आप ह, लगातार टिकटॉक में एकदम जबरदस्त आपके जो गाना हे, बहुत सारा हजारों के संख्या में टिकटॉक बन चुके हे। जी। पब्लिक आप ला पसंद करथे, इतना पसंद करथे आपके जो गाना हे, तो आप पब्लिक के बीच में जाथो तो कैसे अनुभव होथे आप ला? इसके लिए अनुभव मैं ये बोलूँगा कि बहुत से लोग हैं जो सिर्फ मेरी आवाज़ को जानते हैं। जी, जी। मतलब ज़्यादातर लोग मुझे ये नहीं जानते कि मुझे फेस से नहीं जानते, मेरे चेहरे से नहीं जानते कि इसी ने मोर संसार गाया है, इसने इसको संगीत दिया है। तो है थोड़ा अजीब है ये, अजीब भी नहीं, देखा जाए तो सही भी है, क्योंकि वीडियो में मैं हूँ नहीं और हम इंडस्ट्री के हैं नहीं, हम इंडस्ट्री के बाहर की ही हैं। जी, जी। हम आम पब्लिक की तरह ही हैं, तो हम लोगों ने सोचा कि सीजी बनाते तो हम लोगों ने बना दिया। तो जनता मुझे नहीं जानती, लेकिन मेरे गाने को बहुत अच्छे तरीके से जानती है। तो ये मेरे लिए काफ़ी खुशी की बात है कि वो हमारे काम को तो कम से कम जानते हैं, हमें जाने ना जाने, लेकिन काम सामने आना बहुत ज़रूरी होता है एक अच्छे आर्टिस्ट के लिए, कलाकार के लिए। सर, ये जो ये गाना के पहली भी आप मन ह और गाना गाए रहे हो कि ये पहली गाना रहिस आपके? ये हमारा पहला छत्तीसगढ़ी गाना, छत्तीसगढ़ी। जी, जी। हिंदी हम लोगों ने पहले दिया था और हम हिंदी सॉन्ग्स के कवर भी करते हैं। जी, जी। तो छत्तीसगढ़ी तो ये पहला है और हमारा काम शुरू हुआ था 2015 से, जब स्वच्छ भारत के लिए जी, जी। दिल्ली सरकार ने कुछ गानों का सिलेक्शन किया था, जिसमें से चार गाने हमारे थे, वो भी अलग अलग भाषा के थे, हिंदी, गुजराती, मराठी, बंगाली। उसमें सीजी भी हम लोग करने वाले थे, लेकिन किसी वजह से वो नहीं हो पाया। तो इसलिए हम लोगों ने फिर सोचा कि जब सीजी करना ही है, कुछ रिलीज़ करना है, तो ऐसा रिलीज़ करते हैं जो लोगों तक जाए। तो इसलिए हम लोगों ने फिर मोर संसार को किया। सर, ये गाना के तो धूम लगातार चलत हे, तो हमर दर्शक मन ला भी दो लाइन सुनाना चाहो मोर संसार वाला गाना। बिल्कुल, बिल्कुल। बिंदिया तोरे चांद के टुकड़ा, भाए मोला तोर सुंदर मुखड़ा। आजा मोरे तीर मा सजनी, देख ले छागे मया के बदरा। ये मेरा पसंदीदा लाइन है खासकर। जी, जी, बिल्कुल आपका ही पसंदीदा नहीं सर, बिल्कुल दर्शकों का भी काफ़ी पसंदीदा लाइन है ये जो मोर संसार वाला है, बहुत पसंद करत हे। सर, अगर आपके व्यक्तिगत की बात करें तो आपके जो शिक्षा दीक्षा जो है कहाँ होए हे और आपके अभी रहना कहाँ होथे? मैं प्रॉपर छत्तीसगढ़ से हूँ, मैं पैदा भी यहीं हुआ हूँ, मेरी पढ़ाई भी रायपुर में हुई है और अभी ग्रेजुएशन भी मेरी रायपुर में ही हुई है। जी, जी। पूरी चीज़ें, हमारे पूरा घर परिवार सारा यहीं का है। सर, आपके अभी आगामी एक आध और गाना आने वाला है का? हमर दर्शक मन ला कुछ बताना चाहोगे एकर बारे में? हाँ, अगला जो गाना आने वाला है उसका नाम है नैना के कजरा। वो थोड़ा मस्ती वाला ट्रैक है, थोड़ा वो उसमें जो बीट रहेगी लोगों को नाचने पे शायद मजबूर करे, हम ऐसी कोशिश कर रहे हैं। और उसका वीडियो वगैरह रेडी, बस अगले महीने वो आने वाला है। उसके बाद एक रोमांटिक ट्रैक आने वाला है जो काफ़ी अलग होगा और सीजी से भी, जैसे मोर संसार उससे भी अलग होगा वो। तो उम्मीद करूँगा मैं कि जैसे लोगों ने मोर संसार को पसंद किया, उसे भी पसंद करें। सर, ये हमर मोर मितान चैनल लगातार छत्तीसगढ़ के कलाकार मन संग गोठ बात करत रहिथे, ओखर मन के खबर दिखात रहिथे। आप का कहना चाहो हमर मोर मितान चैनल के बारे में? सबसे पहले तो मैं यही कहूँगा कि बहुत अच्छी बात है कि आप लोग इस चैनल के द्वारा, मोर मितान चैनल के द्वारा, आप जितने भी यहाँ के कलाकार हैं उनका इंटरव्यू ले रहे हैं, क्योंकि कहीं ना कहीं हमारे जो कलाकार हैं वो बाकी राज्यों के कलाकारों से कहीं ना कहीं हम उतना उठ नहीं पाते, उतना ऊपर नहीं आ पाते। आप चाहे संबलपुर के आर्टिस्ट देखें, चाहे बंगाल के देखें, आज कहीं ना कहीं उनकी इंडस्ट्री हमसे काफ़ी आगे है। तो ज़रूरत है यहाँ पब्लिसिटी की, ज़रूरत है यहाँ आप जैसे पत्रकारों की, वो लोगों तक हमारे कलाकारों को लेकर जाए, हमारी इंडस्ट्री को लेकर जाए। और इंडस्ट्री से भी मैं ये कहूँगा कि वो जितना हो सके नए नए कलाकारों को अपनी इंडस्ट्री पे ले, ताकि एक जो होता है ना, मतलब हम जो 10 साल से हम चला रहे हैं, कहीं ना कहीं हमें ज़रूरत होती है कि युवा पीढ़ी को भी हम साथ लाएं, चाहे वो कला, मतलब डांस के क्षेत्र में हो, एक्टिंग के क्षेत्र में हो या गाने के क्षेत्र में हो। मेरे हिसाब से ये होना चाहिए कि थोड़ा सा परिवर्तन बहुत ज़रूरी होता है हर किसी के लिए। और मोर संसार एक बहुत बड़ा उदाहरण है सबके लिए। हम सारे युवा हैं, हम सारे रायपुर के लोग हैं। लोग मुझे पूछते हैं कि मोर संसार में काम करने वाले क्या बाहर के हैं? नहीं, मोर संसार में काम करने वाले सारे रायपुर के हैं। बस फ़र्क इतना ही है कि इंडस्ट्री को भी अब इस चीज़ पे ध्यान देना चाहिए कि पुराने लोगों को साथ साथ नए लोगों को जोड़े, ताकि पुराने और युवा दोनों लोग मिलकर एक अच्छी चीज़ें सबके सामने ला पाए। सर, हमर मोर मितान के दर्शक मन ला जो है अभी आने वाला जो युवा, आप जैसे युवा जो कलाकार है वो सिंगिंग के क्षेत्र में अगर आना चाहत होही तो ओमन ला आप का टिप्स देना चाहोगे? मैं यही कहूँगा कि सबसे पहले आप खुद का ही गाना बनाएं। बिल्कुल भी आपको कवर या मैशअप करने की ज़रूरत नहीं है। आप खुद का गाना बनाएं, खुद के लिरिक्स अच्छे से लिखें, म्यूज़िक अपना अच्छे से दें। अगर आप किसी और से भी म्यूज़िक बनवाते हैं तो उनसे यही कहिए कि आपका क्या राय है उस म्यूज़िक को लेकर। और यहाँ की जितनी इंडस्ट्री की जो हमारी चैनल्स है यूट्यूब की, चाहे वो ज़ी हो, चाहे सुंदरानी हो, एवीएम हो, कहीं भी जाएं आप, अपने गाने को लेकर जाएं, हो सकता है आपका गाना भी बहुत अच्छा चले जाए और आपके करियर के लिए बहुत अच्छी चीज़ हो। इसलिए घर पे मत बैठें, ये मत सोचें कि कोई आएगा हमारा गाना लेके जाएगा, बिल्कुल नहीं, आप उसको अच्छे से करिए। जी, बहुत बहुत धन्यवाद सर, हमला जो है आप अपन कीमती समय दे के समय निकाले हो। संगवारी हो, ये रहिस हमर बीच में जो है ऋषिराज पांडे जी, जो अभी मोर संसार में जो अभी गीत जो है धूम मचात हे हमर छत्तीसगढ़ में, लगातार सोशल मीडिया में वायरल है और हर कोई के जो जुबान पे ये जो मोर संसार के जो गाना है बसे हुए है और ओखर से हम गोठ बात करे हन। तो संगवारी हो, अभी के लिए मोला दव विदा, आगे अइसे और कलाकार मन से गोठ बात करत रहूँ। अगर हमर ये वीडियो ला फेसबुक में देखत हो तो मोर मितान पेज ला जरूर लाइक करहू और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।